पूजन विधि के बरस बी सामान्य काल के 30वां एतवार अक्टूबर महीना के 27 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 10 वचन संख्या 46 से 52 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। यीशु और ओकर चेला मन जेरिको नामक गांव पहुँचलाए, जेकन यीशु अपन चेला और एक ठो आदमी एक ठो बड़का आदमी झुंड संगे जेरिको से निकलत रहाए। से खान तिमेयुस के बेटा बरतिमेयुस एक अंधरा भीख मंगवा सड़क आरा में बैठ रहे, जेकन के पता लगला कि ये नजरैतिया यीशु है काय। से खान वो चिल्लाई चिल्लाई के कहे लगला, हे यीशु दाऊद के बेटा मोर ऊपरे दया करो। ढेर आदमी मानो के चुप करवाए लगिन धमकत रहाए, मगर वो औरे जोर से चिल्लाते रहे, हे दाऊद के बेटा मोर ऊपरे दया करो। यीशु ठहर के कहलाए, उके बोलावा। आदमी मन अंधरा के यह कह के बोलालाए, ढाड़स धर उठ, वो तो के बोलाथई। वो अपन चादर फेंक के डेग उठलाक और यीशु के पासे आलाक। अंधरा यीशु के पासे आलाक। यीशु उके पूछलाए, का खोजाथिस, मैं तोर लगिन का करोन? अंधरा जवाब देलाक, हे गुरु मैं फिर से देखे खोजात हूं, मैं फिर से देखे परबो। यीशु के कहलाए, जा तोर विश्वास तो के बच्चा है। वो तेखन वो का नजर घुरा लग और वो डहरे में यीशु के गुड़िया लग। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मैं फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि बरतिमेयुस अंधरा भिकारी लेखे अगर हमरे हो यीशु के चंगाई शक्ति ऊपरे पुख्ता विश्वास कराब, उकरे लेखे अगर नेवराल भाव से बेर बेर दया के भीख मांगाब, होले हमरे हो अपन आत्मिक अंधापन से चंगा होवे पारब। छोटका आकार में कहबो होले पाठ के मुख्य विषय है कि हमार आत्मिक अंधापन से चंगा होवे। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ जेरिको गांव के बरतिमेयुस नाव के एक जन अंधा भिकारी के चंगा करे के बारे में आहे। इकर इसन गोरगोरा हालत में पड़ाल भिकारी आदमी के शारीरिक अंधापन के चंगा करे द्वारा यीशु संदेश देवे खोजलाए कि वो जे मन उकर चंगाई शक्ति ऊपर पुख्ता विश्वास करें से मन के आत्मिक और नैतिक अंधापन से चंगा करे लगिन ये दुनिया में आई रहे और आई हो चंगा करे को खोजें। आज के पाठ के संदेश के एखन हमार जीवन लगिन लागू करे के लिए दुई टू सवाल पूछा। पहला सवाल, आज हमार आत्मिक और नैतिक अंधापन का है के? दूसरा, जे तरीका से बरतिमेयुस अपन शारीरिक अंधापन से चंगा होला, वह तरीका से हमरे मन हो अपन आत्मिक अंधापन से कैसन चंगा होवे पारिल। हमार नाना रकम के आत्मिक अंधापन आहे, हमार ठिन नाना रकम के आत्मिक अंधापन आहे, जैसन कि पहला विश्वास के अंधापन, जेकर चलते हमरे अपन जीवन में ईश्वर के उपस्थिति और काम के नी चिन्हे परिल नी देखे परिल। हमार लगिन ईश्वर के योजना और मतलब के हो चिन्हे और देखे नी परिल। विशेष करके दुख तकलीफ के समय ईश्वर के प्यार के और ओकर देखभाल के देखे नी पारिल, हमार विश्वास के कमजोरी के चलते। हमार दूसरा आत्मिक अंधापन ये है कि कभी कभी हमरे अपन गलती पाप दोष और अवगुण देखे नहीं पारिल, उके दूसरा मन देखें और जब दूसरा मन उके दर्शाएं तब उके स्वीकार करे नहीं खोजिल, जे कराथों ठीके कराथों कहिल। उल्टा हमरे दूसरा मन के गलती और दोष के बड़ा जल्दी से देखिल। ये है कि हमार घमंड के अंधापन। हमार तीसरा आत्मिक अंधापन ई है के एक एक बेर कितना बड़का पाप कर ले हो, अपन दिल के कठोर बनाई के वो पाप ना लगे कहिल, और कहिल कि उसन तो सोभे मन करें, मौके एकला का लगिन कहाती, उकर में का गलतियां है। कोनो खराब काम चाहे गलत काम कर ले, कोनो खराब काम चाहे गलत काम कर ले, हमार अंतकरण चाहे हमार अंतरात्मा जो बेक शुरू करेल, यानी जो फुट फुट करेल। कभी कभी हमरे अपन अंतकरण चाहे अंतरात्मा के आवाज के दबाई देविल, तब कितना बड़का पाप कर ले हो हमार दिल फुट फुट नहीं करेल, चाहे हमार दिल हमार अंतकरण जोबाई नहीं होएल, वो तनिक एकदम बोथो हो जाए। चौथा हमार अंधा आत्मिक अंधापन ये है के जे मन के हमरे पसंद नहीं करेल, चाहे जे मन के खिसाई, जे मन से बिगड़ जाई, और जे मन ऊपरे खिस रही की से मन के लिए कोठू बेस गुण चाहे बेस काम के देखे नहीं पारिल। हमार पांचवा आत्मिक अंधापन ये है के कभी कभी दूसरा मन के दुख कष्ट जरूरत समस्या के नहीं देखे, चाहे देख ले हो नहीं देखे, नहीं देखा लेके आंख लुइंग देविल, चाहे जे मन हमार पासे रहें और हमार प्यारा है काई, जैसन कि हमार घर के आदमी मान से मन जिन ऐसन व्यवहार देखाइल और ऐसन गोइठ गोठियाइल की नहीं सोचिल वो मान के कितना दुख लगत रही और कितना बुरा लगत रही। छठवां हमार छठवां आत्मिक अंधापन ये है कि कभी कभी हमरे मन अपन निज आदमी मान जैसन कि आयो आपा पति चाहे पत्नी के प्रेम सेवा सुसेर भला काम हमर लगिन वो मन के चिंता फिकिर और त्याग बलिदान के देखे नहीं पारिल। घर में जे मन हमार पासे आए से मन से कड़वई चाहे कठोर व्यवहार करे नहीं हिचकिचाइल, कारण कि वो मन के प्यार के गारंटी आए। नमूना लगिन आयो आबा मन छुआ मन के गलती लगिन धमकाएन खान, छुआ मन उ मन के प्यार और सेवा के नहीं देखें और उ मन संगे मूर्खे झगड़ा लगेन। केव केव स्त्री पुरुष मान कहा कही खिसा खिसी होन खान एक दूसरा के प्यार और सेवा के नहीं सोचें और दिल जोबेक लेके खराब खराब गोइठ में गिरियान चाहे झगड़ा करें। छुआ मन आयो आबा मन के ये चीज दे वो चीज दे कहीं के झगड़ा करे, चाहे मानीचा चीज के मांग करे नहीं डराएं, डिमांड करे नहीं डराएं, कारण कि वो मन जानें कि आयो अब मन कितना गिरियाले हो आखिरी में वो मन के फेंके नहीं पार पाए, छुआ मन के आयो अब मन फेंके नहीं पार पाए, से कर से वो मन आयो अब मन संगे रहाल खून के रिश्ता यानी लहू बटाल प्यार दुलार प्यार के फायदा उठाएं। आज प्रभु के कृपा से वो मन के अंधापन के आंख खुल जाओ, खुल जाओ। हमार सातवां आत्मिक अंधापन ये है कि हमार मचे क्योंकि मन अपन सोब शक्ति बुद्धि कला वरदान मन के नी चिन्हे पारें, चाहे व्यवहार नहीं करें, उके दबाई के चाहे बेकाम रखें, आधा शक्ति मन के दबाई के रखें और आधा दिल से काम करें। वो मन देखे नहीं पारें कि हमरे हमार शक्ति के अगर पूरा व्यवहार करती होले कितना उन्नति होता, दुनियादारी उन्नति और आध्यात्मिक उन्नति। हमार आठवां आध्यात्मिक अंधापन ये है कि अनेक बेर हमरे अपन पाप दोष के खराब असर हमार समाज और कलीसिया पर कितना पड़े से के देखे नहीं पारे। हमरे सोचिल कि गलत काम खाली ईश्वर के विरुद्ध जायल नहीं, हमार पड़ोसी मन के विरुद्ध हो जायला। नमूना लगी एक जन गिरजा नहीं जायल होले उके देख के उकर सम्मान हो नहीं जायन, और हमार पड़ोसी कलीसिया ऊपरे इकर बहुत बुरा प्रभाव पड़ेल, यानी कलीसिया के पवित्रता बिगड़ते जायल से क्या हमरे देखे नहीं पारिल। दूसरा नमूना, दुनिया में सालक साल गर्मी बढ़े, वर्षा पानी ठीक से नहीं होवे, मौसम बदल जाए और बदल जाए के कारण हमरे देखे नहीं पारिल। हमरे सोचिल कि परमेश्वर खिसाए, का किसा है मानवा मन अपन बेसीमा लोभ लालच के चलते अपन फायदा लगे धरती के उपज के बेहिसाब चूसेन, बेहिसाब चूसेन, जैसन के बेहिसाब जंगल के काटेन और पड़ाएन, बेहिसाब पानी के बर्बाद करें, तो धरती के बैलेंस नहीं टूटी। ये गलती के देखे लगे सच्चा नजर दरकार है जेके प्रभु हमरे के देवे खोजन। हमरे हरेक जन में कोनो ना कोनो रकम के आत्मिक अंधरापन रहेला। सेकर से हमरे के आज के सुसमाचार पाठ में बताल अंधरा भिकारी बर्तिमियुस अपन अंधरापन से चंगा होए लगिन जे उपाय करलाक, जे जे कदम उठालाक, वहे नियर करे होगी, वहे कदम मन के उठाए होगी, उकरे लेके नीचे देवल कदम मन के उठाए चाहिए। नंबर 1, अपन आत्मिक अंधापन के दिल से स्वीकार करे चाहिए और मानिक चाहिए कि मैं सचमुच में एक आत्मिक अंधा है कौन, मोके ये अंधापन से चंगा होए जरूरी है, मोई चंगा होए खोजन, दूसरा मन के हाल से नहीं, मोर इच्छा है होए चाहिए। दूसरा यह स्वीकार करे चाहिए कि दुनिया के कोनो शक्ति, कोई वैद्य चाहे कोई डॉक्टर मोके ये आत्मिक अंधापन से मुक्ति देवे चंगा करे नहीं पारी। तीसरा, बर्तिमियुस लेके अपन आत्मिक अंधापन यानी पाप दोष के देखे के जोरदार इच्छा करे चाहिए, हे प्रभु मोय फिर से देखे पारबो, बेर बेर विनती करे चाहिए। चौथा, यीशु के ईश्वरीय शक्ति और चंगई शक्ति ऊपर पोख्ता विश्वास करे चाहिए। आइज देवाल पाठ अनुसार बर्तिमियुस यीशु के दुई बेर हे दाऊद के बेटा मोर ऊपर विश्वास करू, सॉरी हे दाऊद के बेटा मोर ऊपर दया करू कही के चिल्लालक। वचन संख्या 27 और 28 अध्याय 10। बर्तिमियुस विश्वास के आंख से देखला कि यीशु साधारण आदमी ना लगाए, मगर परमेश्वर पर से आवल मसीह राजा है काए, कारण कि यहूदी मन विश्वास करत रहे कि मसीह राजा दाऊद के वंशेर में जन्म ले पाए, सेकर से वो करटीन ईश्वरीय शक्ति मौजूद है, से लगिन वो कहा ये दाऊद के बेटा तो ईश्वर के शक्ति है, मोर ऊपर दया करो। पांचवा, नेवरल भाव और ईमानदारी से यीशु के दया के बेर बेर मांगे चाहिए। जे नियर बर्तिमियुस बेर बेर चिल्लात रहे और आदमी मानो के चुप करवाए लगे धमकत रहे, होले हो वो नहीं मानत रहे, इकर से बुझाइल की वो बेर बेर विनती करे द्वारा धीरज धरे के गुण रहे। हमार टिना है कि ये धीरज के गुण। ताजुब के बात है कि जाओ भी यीशु पक्का जनत रहा कि बर्तिमियुस देखे खोजल, कारण कि वह लगिन बेर बेर चिल्लत रहे, फिर भी वो के सवाल कर लाए तो का खोजातीस, मोय तोर लगिन का करोन। अध्याय 10 वचन संख्या 51 में ये चीज लिखा है। हमरे उकर जगह में रहती होले सही तो कही रहती का तो नहीं देखातीस कि मोय गोटे अंधा है को, और नहीं सुनातीस कि देखे लगिन चिल्लात हो। जरूर यीशु जान रहा है, मगर यीशु जाने खोजत रहे कि वो ऊपरे ऊपरे मन से बेसुआई खोजत रहे कि दिल के गहराई से, और वो सचमुच विश्वास करत रहे कि यीशु टिन के चंगा करे के शक्ति है, पावर है, ईश्वरीय पावर है। आज यीशु हमरे के हम पूछें का हमरे अपन आत्मिक अंधापन से बेस होए खोजिल कि नहीं, ऊपरे ऊपरे मन से कि दिल के गहराई से, आधा दिल से चाहे ऊपरे ऊपरे मन से बेस होए खोजिल कि दिल के गहराई से। अनेक बेर हमरे मन पूरा दिल से ईमानदारी से सुधरे परिवर्तन होए नहीं खोजिल, खाली दूसरा मन गिरियान खान वो मन के गैर से बचे, चाहे वो मन के खुश करे, हाँ सुधरबो, गलत काम के छोड़बो, खराब चाल के छोड़ देबो, खराब आदत के छोड़ देबो कहिला, दिल से तो नहीं। इकर कारण का है के होए परेल हमरे अंधापन में है रहे पसंद करिल और ऊपरे ऊपरे मन से हाँ कहिल, कारण कि अगर हमरे अपन आत्मिक अंधापन से सचमुच चंगा होए खोजाब होले हमरे के अनेक स्वार्थ फायदा और मजा छोड़े पड़ी, त्याग करे पड़ेल। सेकर से यीशु केर सवाल है के का तोय सचमुच में देखे खोजिस? अगर खोजिस होले बर्तिमियुस लेके दिल केर गहराई से चंगा होए केर मतलब बांध मोर चेला बन के उखरे लेके जीवन के डहर में मौके गुड़ियाओ। कारण कि आज के पाठ में लिखा है जब उकर नजर घुई रहा वो डहरे में यीशु के गुड़ियालक। अध्याय 10 वचन संख्या 52 में लिखा है। गुड़ियालक कहां तक? जरूर क्रूस के डहर तक, कलवारी पहाड़ तक। सेकर से यीशु के जीवन के डहर में, यीशु के जीवन के डहर में गुड़ियाए का है होले वोकर बलिदान में भागी हुआ एक जरूरी है, माने त्याग के जीवन के अपनाए का है। का हमरे दरकार बेरा त्याग बलिदान के डहर हिटे तैयार आही कि सोभे बेरा खाली आरामदायक डहर में? जब यीशु बर्तिमियुस के उकर जोरदार इच्छा के बारे सवाल पूछलाए, वो जवाब दिला, हे गुरु मैं फिर से देखे पारबो। अध्याय 10 वचन संख्या 51 में लिखा है। इधर मतलब वो जन्म से अंधरा नहीं रहे, आगे वो देखे परत रहे मगर पाछे कोनो कारण से अंधरा वाला, एक्सीडेंट से चाहे बीमार से, सेकर से वो आगे जैसन देखे परत रहे, वहे लेके अखन फिर से देखे केर वरदान मांगला। वो कर लेके हमरे के हो आज यीशु से यह वरदान मांगे होई, हे प्रभु मैं अपन आगे के बेस मतलब बटे फिर से घुरे पारबो। जेनियर नया नया स्कूल कॉलेज ढुके केर शुरू शुरू में, नया नौकरी पावे केर शुरू शुरू में, शादी होए केर शुरू शुरू में, कोनो संगठन चाहे कमिटी में ढुके केर शुरू शुरू में, जेनियर जोशीला और उत्साही रहो, वो है जोश पटे फिर से घुरे पारबो, फिर से घुरे पारबो। आखिरी में जेनियर यीशु बर्तिमियुस के कहलाएं से लेके हमरे के हो कहें, जा तोर विश्वास तो के चंगा कई रहे। वचन संख्या 52। यह वचन के दूसरा पंडित मन अलग तरीका से अनुवाद करें, यानी जा तोर विश्वास तो के बच्चा है, तोर विश्वास तो के मुक्ति दे है, जैसन कि लुकास अध्याय 7 वचन संख्या 50 में आहे। हमर विश्वास हमरे के चंगा करेल और बचाएल हो, मुक्ति देवेल हो। हरेक शारीरिक चंगाई हमरे के बाथा पीड़ा से और दुख तकलीफ के बंधन से बचाएल और मुक्ति देवेल, और हरेक आत्मिक चंगाई पाप के बंधन से हमरे के मुक्ति देवेल। पोख्ता विश्वास में इतना ताकत है कि वो टूटल जीवन के जोड़ेल, टूटल जीवन के जोड़ेल, मान के हेरल शांति के घुराई लानेल और पाप के जखड़ चाहे बंधन से मुक्ति देवेल। यीशु और एक जगह में और एक स्थान में कहें, तोहर विश्वास अगर मजबूत है होले तोहरे पहाड़ मन के हटाए परल और गाछ मन के उखड़े परबा। मत्ती अध्याय 17 वचन संख्या 20, लूकास अध्याय 17 वचन संख्या 6। माने विश्वास के बल से तोहरे पहाड़ लेके समस्या के समाधान करे परबा, लेवल करे परबा, समथर करे परबा, और गाछ लेके जिडिया खराब आदत मन के उखड़ाई के फेंके परबा। का रौरे के विश्वास उतना गहरा और दृढ़ है जेकर से रौरे कहे परिल मोर विश्वास मोके चंगा कई रे और कराथे, चाहे मोर विश्वास मोके नाना प्रकार के बंधन से मुक्ति प्रदान कई रे और कराथे। कैसन कहे परम बिनती, हे यीशु दाऊद के बेटा मोर ऊपर दया करू, मोर विश्वास के बढ़ाऊ जेकर से मैं फिर से देखे पारबो। और भला चंगा होई के बर्तिमियुस लेखे रावरे के डहर में हिटे परबो। आमेन।